जय जोहार संगवारी हो, मैं हा आज आप मन ला बताहूँ धारा 144 आईपीसी, यानी भारतीय दंड संहिता के धारा 144। 144 कब लागू होथे अउ एखर का सजा हवय? तो संगवारी हो, धारा 144 मतलब घातक आयुधों ले सज्जित होकर विधि विरुद्ध जमाव म शामिल होना। संगवारी हो, घातक आयुधों मतलब ऐसे खतरनाक हथियार लेके, जेन हथियार ला कोनो लड़ाई झगड़ा म लेके उपयोग करे जाथे, या ऐसे हथियार जेखर से कखरो जान जा सकथे, ऐसे खतरनाक हथियार, जैसे चाकू, छुरा और अपन गांव के भाषा में बोले जाए तो टंगिया, फरसी, ऐसे हथियार ला लेके छः-सात लोग एक जगह भीड़ करे हे अउ आप मन वो भीड़ में शामिल हो जावत हो, तो ऐसे माने जाही कि आप मन घलो हा हथियार लेके वो भीड़ में शामिल हवा। और जो सजा है एमा, तो आप मन ला ऐसे सजा मिलही जिससे कि आप मन घलो ओमा हथियार लेके शामिल है। धारा 144 के मतलब ये है कि खतरनाक हथियार लेके, ऐसे खतरनाक हथियार ला लेके, जेन हथियार ला कोनो ला मारे बर या कोनो लड़ाई म रख के जाए जाथे, अउ ऐसे हथियार ला लेके छः-सात लोग एक जगह इकट्ठा हवे, तो ऐसे म धारा 144 लगथे। तो संगवारी हो, ये अपराध हा एक जमानती अपराध है। एमा पुलिस हा आप मन ला बिना वारंट के गिरफ्तार कर सकत हे, अउ एखर सजा है कि 2 साल जेल है अउ साथ म जुर्माना घलो हवे। तो संगवारी हो, मैं फिर एक बार बता देवत हूँ आप मन ला, धारा 144 मतलब घातक आयुधों ले सज्जित होकर विधि विरुद्ध जमाव म शामिल होना, यानी कि कोनो ऐसे छः-सात व्यक्ति मन हा खतरनाक हथियार, जैसे चाकू, छुरा, टंगिया, फरसी अउ लेके भीड़ करे हे, अउ आप मन हा वो भीड़ म शामिल हो जइहा, तो ऐसे माने जाही कि आप मन घलो हा खतरनाक हथियार लेके भीड़ म खड़े हवा, अउ जो सजा मिलही, तो जोन सजा भीड़ ला मिलही, वही सजा आप मन ला मिलही, अउ ऐसे म धारा 144 आईपीसी के धारा लागू होथे।